জানি না হুতে বলে যাও বিনোদার বৃথা বাক্যে নাহি প্রয়োজন যদি আছে তোর বাহুরে বড় উঠাও তোহর অস্ত্রটা উঠাই মিলিছিল এতে ধীর দুর্বল নুহে বীর প্রচন্ড অস্ত্রটা উঠাই সারিলা তো কহিব প্রচন্ড বইসি ভজাই কাহি জানিবার গণকল্প অন্তম রক্ষা কর মহত্ব তোহর জীবন যদি পারছু ডাক তোর সেই প্রভু ত্রিপুরাসুর রক্ষা করিব আসি তোহর জীবন নাই দেবর জৈন্দ্র এহিবার মতে করি দিও ক্ষমা আউ তবে না আসবি কুম্ভরিপুরকু না রে মূর্খ দানব ମୋ ହସ୍ତୁ ତୋର ଆଜି ନାହିଁରେ ରକ୍ଷା ନାହିଁ ତ୍ରିପୁରାସୁର ମୃତ୍ୟୁ ପୁରୀକୁ ଛାଡ଼ି କାହିଁକି ଅମୃତପୁରୀକୁ ଆସିଛୁ ତ୍ରିପୁରାସୁର କାହିଁକି ଆସିଛୁ ଅମୃତପୁରୀକୁ ଦେବାକୁ ଜୀବନ ତୋର ବିଜୟୀ ତ୍ରିପୁରାସୁର সেনা দক্ষ আজি কথা খাবে নখনিবি আজি কথা अरे खेलने खोला थोड़ा साथी बड़ा बिच्छी वो पूरी मसला तो ठको बात खड़ी भाई हत्या भले ना कहूची फेरी जाओ तो हो अच्छा अरे खली फेरी जुबा रखी हाँ भाई भर जबरदस्त
अरे खाली खाली भरी जा भाई मसी नहीं बोल तोरा सिंहासन दिया मुखरी खरारी आए चरण स्पर्श करो त्रिपुरा स्वर आलो जय ध्वनि दियो मुखारे तो तू जता धिक्कार कहले मध्य तोर प्रशंसा मो मुखे न होइब देवराज इंद्र कुटिके भलरे बुझाउछि महाराज बुझा देवराज इंद्र कुटिके भल की बुझा से जनिते देवरा हरना स्पर्श करिब आए सम्मान स्वीकृति दबाए दुनिया दंड देवराज इंद्र प्रचंडा जहा हेलो हेई गोला भलरे कहुछि देवराज इंद्र କିଛି ଦିନ ଯଦି ବଞ୍ଚି ରହିବାକୁ ଚାହ ତାହେଲେ ମସ୍ତକରୁ ଖୋଲି ଦିଅ ସୁନାର କିରଟି ଆଉ ସବୁ ଦିନ ପାଇଁ ଖୋଲି ଦିଅ ରାଜ ପରିଷଦ ଆଉ ଯଦି ନ ଖୋଲ तो पैसे अरे बंदी आओ बंदी करी देव राज गुदिया निर्देश पालन करिबा और बंदी हम देवराज इंद्र बंदी है कारागार मध्य सुखी देवराज इंद्रटा कहिब महाराज
ତୁମେ ଯେତେ ଥର କହିଲେ ମଧ୍ୟ ମୋ ମୁଖରୁ ତମ ପ୍ରଶଂସା ନ ହୋଇବ କେବେ।
বোরখানের বোধহয় বোধহয় ঘুরিতে উঠিলা মৃত্যুর বন্ধে হই রহিলা সর্বদা ঘোর রাজা রহিলা মাত্র সহি সর্বদা গঠে উঠছে কপটি লম্ফটি ঘোর নারায়ণ হরিলে সমর্থ মহর সহে জনতা হেবা ধারা সাধিল মোহনী রাজা সম্রাট প্রভুর রাসূল